नमस्ते, मेरा नांऽ श्वेता शर्मा ऐ। मेरा रोल नंबर 2567 ऐ। में गड़खाल दी रैह्ने आह्ली आं। मेरे कालेज दा नांऽ GCW parade ऐ। में बीए दूए समैस्टर दी छात्रा आं और मेरे प्रोफेसर हुंदा नांऽ ऐ गंगा शर्मा। और में अज्ज तुसें गी राह्ड़े ध्यार दी मतियां मतियां मबारखां सारें गी। एह् जेह्ड़ा राह्ड़े ध्यार ऐ, एह् हाड़ म्हीने दी सरगांदी दी शुरू होंदा ऐ ते सौन म्हीने दी सरगांदी दी समाप्त होंदा ऐ। एह् राह्ड़े ध्यार जेह्ड़ा 8-8 दिनें सारी कुड़ियां किट्ठियां होंदियां हियां ते राह्ड़े चित्तरदियां हियां, गोहा फेरना, पैह्लें गोह्ती लानी, फिर गोहा फेरना, फिर चित्तरकारी करदियां हियां। और अपने गै घरें घरें गै रंग बनांदे हे अपने घरें, जि'यां पत्तर सकाई लैने ते फिर इ'नेंगी कुट्टियै हरा रंग आटे बिच मिक्स करी लैने ते इं'दा हरा रंग बनी जंदा हा। बसार लेइयै बसारै बिच आटा मिक्स करी लैना ते फिर एह्दा पीला रंग बनी जंदा हा। और संदूर होंदा जेह्ड़ा, ओह्दा लाल रंग करी लैना, और जेह्ड़ा नील होंदा ऐ, ओह्दा नीला रंग करी लैना, और एह्दी फिर चित्तरकारी करदियां हियां। ते अज्ज और अलग-अलग पकवान बनाइयै आंदियां हियां, फिर रली मिलियै खंदियां बी हियां और गाने गांदे, गीत गांदे हे। एह् ध्यार एह् बड़े चिरा पैह्ले दा ऐ ते अजकल्ल दे लोकें गी ते पता बी निं ऐ। और साढ़ी मैडम होरें असेंगी एह् आखेआ करने लेई और असेंगी एह्दा पता बी बड़ा सारा पता चलेआ केह् केह् होंदा ऐ। और असें चित्तरी करना ते बिल्कुल बी निं आंदी ही मिगी, ते ओह् बी थोह्ड़ी आई गेई, चित्तर करना बी I गे न असेंगी। और अज्ज में तुसें गी पकवान बनाना दस्सङ, रुट्ट कि'यां बनदा ऐ। रुट्ट बनाने बास्तै पैह्लें असें सारें कोला लैना आटा। जि'यां कि में आटा लेई लेआ, एह् आटा लेआ, ठीक ऐ। रुट्ट बनांदे पैह्लें असें लैना आटा। एह् जेह्ड़ा में लेई लेआ, आटा लेई लेआ, एह्दे बिच में पाना हून मोमी। में बना दी आं डालडे घ्यो दा, और में एह्दे बिच मोमी पान लगी आं। फिर भुरगना बनदा थोह्ड़ा, इसी मिक्स करी लैना शैल करियै। एह्दे कन्नै गै में थोह्ड़ी सौंफ पान लगी आं बिच, दिक्खी सकदे ओ तुस। ओह्दे बाद असें लैना ऐ गुड़ घोले दा ऐ। दिक्खी लैओ, एह् गुड़ घोलेआ पानी ऐ, एह् पाना अस, आटा गुन्नना ऐ जेह्दे कन्नै असें थोह्ड़ा थोह्ड़ा करी पाना, जि'यां अस आटा गुन्नने होन्ने आं फुलके बनाने, इ'यां गै गुन्नना थोह्ड़ा शैल। तुस दिक्खी सकदे ओ, में पानी पान लगी आं आटा गुन्नने लेई। थोह्ड़ा थोह्ड़ा पाना पैह्लें। थोह्ड़ा होर पाई लैओ। जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ, साढ़ा आटा गनोई गेदा ऐ, ठीक ऐ, शैल होई गेआ। हून में इसी पकान लगी आं। ते इ'यां पेड़ा लैना ऐ, थोह्ड़ा जेहा शैल करना ऐ। फिर सुक्का आटे बिच थोह्ड़ा इसी करी लैना, ताकि कन्नै निं चमकै साढ़ा। फिर इसी असें बेलना। दिक्खो, एह् साढ़ा इ'यां होई गेदा ऐ। फिर असें पैह्लें तवा, पैन जेह्ड़ा, थोह्ड़ा ठंडा करी लैना इसी। ज्यादा निं करना, थोह्ड़ा गै। फिर इसी उप्पर सुट्टना। थोह्ड़ा जेहा उप्पर ओह् करी लैना। कुसी दस्सां इ'यां। गैस असें ज्यादा फुल निं रक्खना, थोह्ड़ा घट्ट घट्ट रक्खना। हून असें इसी परतना। इक मिंट, दिक्खी सकदे तुस कि साढ़ा रुट्ट पक्की गेआ। हून इसी तुआरी लेआ में तवे उप्परा। साढ़ा रुट्ट पक्की गेआ। इसदे कन्नै तुं'दा धन्नवाद।